ओए गोटी, जल्दी सी अड्डे पर आज्या, एक टिंगर का कार्रवाई नपणी है, बोलो कूदे। हाँ, जल्दी सी आज्या। तन्ने बड़ा दिन हो गया कब्जी करता, आज तेरे कार्रवाई पक्की नपांगा। तन्ने बोला दिन हो गया देखता ने। हाँ, के होगो टेकचंद? तन्ने भूलण की बड़ी तकड़ी आदत है, इतार तो बतायो फोन पर अभी धोलिए कार्रवाई नपणी है। बिन बोला दिन हो गया कब्जी करता, सागा आपणो ठा पड़ जी अब कल कित्ता तकड़ा गुंडा। चालांगे? चाल। आजा फिर। चाल फिर। अब आ गया शेर बारे, चाल। चाल। अरे टेकचंद, सिर पर साफो बांधे, किंगे भारिया मानण जावां? भारिया? हाँ। फिर भूल गयो तू, मन्ने मार, मन्ने मार तू। अरे छोड़ दे रे। अरे धोलिया कार्रवाई नपण जाणा है, कितनी बार समझा दिया तन्ने? चाल फिर। अरे सुणे है के? हाँ। वो बैठे धोलियो। ठीक है। बीं कार्रवाई नपिया जाके, मैं तो पिंपल लारे खड़े हूँ अठे, ठीक है? ठीक है, मैं जाऊँ। अरे धोलियो, तू ये करे? के बात थी? हाथ नीचे कर पहला। ज्यादा कब्जी ना कर, मुसाण कानी एडा लगा दूंगा। अरे भाई जी, छोड़ दे। अरे भाई। बणे आनंदपाल, घर का उन्हें पूछ गए होगे, टाबर उड़ जेला। धोलिये तो मेरे कार्रवाई घाल दी, अब तो टेकचंद कार्रवाई घाले जदी मजा आवे। कद गयो यार कार्रवाई घालणे, ओज्यूं आयो ही कोनी, आण तो लाग रह्यो है। घालियो के? और मैं तो कार्रवाई घालियो। अरे वो जाणता ही पगां पड़ गयो रे। हैं? और के, वो तो माफी मांगण लाग गयो। बण गया फिर तो गुंडा। अरे बण गया गुंडा। तन्ने और बुलाओ के बिन और भेज दे, बीं और माफी मांग लियो। मेरूं और माफी मांगे? हाँ। तू खड़ा, मैं और माफी मंगाई आऊं। जा, जा, भाज के जा। अब तो स्वाद आ जी। टेकचंद कार्रवाई घलेगी नी। मन्ने कुटायो अंत, रुक जा। बस धोलिया, मांगण लाग गयो माफी। गैंगस्टर बण गया, गैंगस्टर। साळां का पून में तो कान हले, गंडक देख लियो थे, मां तळ द्यो। अरे गलती हो गई भाई जी। के होगो टेकचंद? की कोनी। तेरे कनूं मेला तेरा माफी मंगवाई के? हाँ। फेर आपां गुंडा बणन के लायक कोनी। कणक ले ले 4 बीघा, भारिया बांधांगा। बाणी मेरो एक थप्पड़ में जबाड़ो ला दियो, तने ठा है के? चाल घरे चालां। चाल फिर।